बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 8 की आसान सिंधी में सबक 14 यानी 14वां सबक आमरी जो दड़ो यानी आमरी का टीला। आमरी एक जगह का नाम है, तो इसके टीले के बारे में आज हम पढ़ेंगे। खोटाई वक्त आमरी जो दड़ो यानी खुदाई के वक्त आमरी का दड़ा यानी टीला। हर बार की तरह इस बार भी हम इस सबक का बाकायदा आगाज़ बुलंद ख्वानी यानी रीडिंग से करेंगे, तो रीडिंग को तवज्जो से समाअत कीजिएगा। आमरी जो ॻोठ मांझंद तालुके ज़िले जामशोरे में आहे। ही ॻोठ आमरी रेलवे स्टेशन खां अधु किलोमीटर खन ओभर तरफ़ आहे। कंहिं ज़माने में इहो ॻोठ सिंध जो मशहूर ऐं आलीशान शहर हूंदो हो। हिन में बाग़, बंगला ऐं महल माड़ियूं हूंदियूं हुयूं। अॼु इहो शहर हिकु नंढड़े ॻोठ में दड़े जी सूरत में आहे। ही वसंदड़ शहर कॾहिं बर्बाद थियो तंहिंजो पूरो पतो कोन्हे, पर हिन दड़े जी खोटाई कंदे जेके शयूं हथ आयूं आहिनि तंहिंखे ॾिसी माहिरनि अंदाज़ो लॻायो आहे त ही शहर अटकल 5-6 हज़ार साल अॻे आबाद हो। हिन दड़े जे आस पास केतिराई नंढड़ा दड़ा ॾिसण में अचनि था, जन मां ओल्ह तरफ़ वारे दड़े मां चकमक जा घड़ियल ऐं टुकियल पथर बि हथ आया आहिनि। इन्हनि मां इहो अंदाज़ो लॻायो वियो आहे त ही दड़ो मुंहिंजे दड़े खां बि जूनो आहे। हिते दड़े जी खोटाई कंदे बि ॿ तेह नज़र आया आहिनि। हिकु ते 4 फुट ओन्हो ऐं ॿियो ते 6-7 फुट ओन्हो हो। मथे दड़े मां अटकल 100 ठिकर जा थांव हथ आया, जिन जो रंग ॻाढ़ो आहे। किन ठिकर जे थावन ते गुलकारी पिणु आहे ऐं किन ते जाबलो बकर जूं तस्वीरूं उकरियल आहिनि। इन्हनि थावन खां सवाइ ॿियूं बि केतिरियूं ई शयूं लधियूं आहिनि, जन में मटीअ मां ठहियल रांदीकनि वारियूं गाॾियूं, ढڳن जूं मूर्तियूं ऐं मोहरूं शामिल आहिनि। जेकॾहिं सॼे दड़े जी खोटाई थिए त अञा बि वधीक जूनियूं शयूं हथ अची सघनि थियूं, जन मां घणो कुझु मालूम थी सघे थो। अब हम इस पूरे सबक का उर्दू में तर्जमा कर लेते हैं। आमरी जो ॻोठ मांझंद तालुके ज़िले जामशोरे में आहे, यानी आमरी का गांव कोटरी तहसील ज़िला जामशोरो में है। ही ॻोठ आमरी रेलवे स्टेशन खां अधु किलोमीटर खन ओभर तरफ़ आहे, यानी ये गांव आमरी रेलवे स्टेशन से आधा किलोमीटर मशरक़ की जानिब है। कंहिं ज़माने में इहो ॻोठ सिंध जो मशहूर ऐं आलीशान शहर हूंदो हो, यानी किसी ज़माने में ये गांव सिंध का मशहूर और आलीशान शहर हुआ करता था। हिन में बाग़, बंगला ऐं महल माड़ियूं हूंदियूं हुयूं, यानी इसमें बाग़, बंगले, महलात और इमारतें वग़ैरह हुआ करती थी, होती थी। अॼु इहो शहर हिकु नंढड़े ॻोठ ऐं दड़े जी सूरत में आहे, यानी आज ये शहर एक छोटे से गांव और टीले की सूरत में है। ही वसंदड़ शहर कॾहिं बर्बाद थियो तंहिंजो पूरो पतो कोन्हे, पर हिन दड़े जी खोटाई कंदे जेके शयूं हथ आयूं आहिनि तंहिंखे ॾिसी माहिरनि अंदाज़ो लॻायो आहे त ही शहर अटकल 5-6 हज़ार साल अॻे आबाद हो, यानी ये आबाद शहर कब बर्बाद हुआ इसका मुकम्मल पता पूरा पता नहीं है, लेकिन टीले की खुदाई के दौरान जो चीज़ें मिली हैं इनको देखकर माहिरीन ने अंदाज़ा लगाया है कि ये शहर तकरीबन 5-6 हज़ार साल पहले आबाद था। हिन दड़े जे आसपास केतिराई नंढड़ा दड़ा ॾिसण में अचनि था, यानी इस टीले के आसपास बहुत से छोटे टीले नज़र आते थे, जन मां ओल तरफ़ वारे दड़े मां चकमक जा घड़ियल ऐं टुकियल पथर बि हथ आया आहिनि, यानी जिनमें से मग़रिब की तरफ़ टीले में से मकनातीस के बने हुए और खुदे हुए पत्थर मिले हैं। इन्हनि मां इहो अंदाज़ो लॻायो वियो आहे त ही दड़ो मुंहिंजे दड़े खां बि जूनो आहे, यानी इनसे अंदाज़ा लगाया जा सकता है कि ये टीला मोहनजो दड़े से भी पुराना है। هتي دڙي جي کوٽائي ڪندي ٻه تي نظر آيا آهن، يعني يهان ٽيلي ڪي کدائي ڪي دوران دو تي نظر آئي هين، هڪ تي 4 فوٽ اونهو ۽ ٻيو تي 6-7 فوٽ اونهو هو، يعني ايڪ تي 4 فوٽ گهري اور دوسري 6-7 فوٽ گهري ٿي. مٿين دڙي مان اٽڪل 100 ٺڪر جا ٿانو هٿ آيا، جن جو رنگ ڳاڙهو آهي، يعني ऊपर वाले टीले में तकरीबन 100 मट्टी के बर्तन हाथ आए हैं, यानी मिले हैं, जिनका रंग लाल है। ڪن ٺڪر جي ٿانون تي گلڪاري پڻ آهي ۽ ڪن تي جابلو ٻڪر جون تصويرون اڪريل آهن، يعني ڪسي مٽي ڪي برتن پر گلڪاري ڀي هي اور ڪسي پر پهاڙي بڪري ڪي تصويرين کدي هئي هين، يعني تراشي هئي هين، بنائي هئي هين. گلڪاري يعني ڪي ڦول وغيره بنايا جاتي هين. انهن ٿانون کان سواء ٻيون به ڪيتريون ئي شيون لڌيون آهن، جن ۾ مٽيء جا ٺهيل رانديڪن واريون گاڏيون، ڍڳن جون مورتيون ۽ مهرون شامل آهن. يعني ان برتنون ڪي علاوه دوسري بهت سي اشياء جو هين وو ڀي ملي هين، جس ۾ مٽي سي بني هوئي کلوني، گاڙيان اور بيل ڪي تصويرين اور مهرين وغيره ڀي شامل هين. جيڪڏهن سڄي دڙي جي کوٽائي ٿئي ته اڃا به وڌيڪ جهونيون شيون هٿ اچي سگهن ٿيون، جن مان گهڻو ڪجهه معلوم ٿي سگهي ٿو. يعني ساري ٽيلي ڪي کودائي ڪي جاتي تو اور ڀي زياده پراني چيزين هاٿ آ سگتي ٿي، يعني تلاش ڪي جا سگتي ٿي، مل سگتي ٿي، جن سي بهت ڪجهه هم معلوم ڪر سگتي ٿي، بهت ڪجهه جان سگتي ٿي. اس سبق کا خلاصه يهي هي ڪه آمري کا گائون ڪوٽڙي تحصيل ضلع جامشورو ۾ هي. ڪسي زماني ۾ يه گائون سنڌ کا مشهور اور عاليشان شهر هوا ڪرتا ٿا. يه گائون آمري ريلوي اسٽيشن سي آڌا ڪلوميٽر مشرق ڪي طرف هي. اس شهر ۾ پهلي باغ، بنگلي، محلات، عمارتين وغيره هوا ڪرتي ٿين. آج يه شهر ايڪ ڇوٽي سي گائون بلڪه ٽيلي ڪي شڪل ۾ هي. اس टीले की खुदाई जब की गई तो खुदाई करने से बहुत कुछ हाथ आया, बहुत कुछ मिला। ये शहर तकरीबन 5-6 हज़ार साल पुराना देखने में आता है। खुदाई करते वक्त इसमें से मकनातीस, पत्थर वगैरह मिले हैं और इससे अंदाज़ा लगाया जा सकता है कि ये टीला मोहनजोदड़े से भी पुराना है। टीले की खुदाई से दो ते जो है वो नज़र आए हैं। एक ते खाना जो है वो 4 फुट गहरा और जबकि दूसरा तह खाना जो है वो 6 फुट गहरा है। इनमें से तकरीबन 100 मट्टी के बर्तन मिले हैं जिनका लाल रंग है और बाज़ पर फूल, नक्श और बाज़ पर पहाड़ी बकरे वगैरह की तस्वीर भी बनी हुई हैं। और इसके अलावा और दूसरी अशिया भी यहाँ से मिली हैं, इनमें खिलौने, बेल वगैरह की मूर्तें और मोहरें वगैरह भी शामिल हैं। अगर इसकी और ज़्यादा खुदाई की जाए तो इससे हमें बहुत कुछ मालूम हो सकता है, बहुत कुछ हम जान सकते हैं। मैं उम्मीद करता हूँ कि सबक 14 यानी 14वां सबक आमरी जो दड़ो यानी आमरी का टीला, इसके बारे में तमाम स्टूडेंट्स को आसानी से समझ आ गया होगा। अब इंशाअल्लाह आपसे नेक्स्ट वीडियो और नेक्स्ट लेक्चर में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।